टेस्ट करवा। तिवारी को बोलना चाहिए था कि इतने उम्र होने के बावजूद भी बच्चा पैदा कर रहे हैं। जब से एगो न्यूज वायरल भइल बा काराकाट लोकसभा में ना पूरे बिहार में कि पवन सिंह के खिलाफ दिनेश लाल और भी भोजपुरी के बहुत ही बड़ा बड़ा सुपरस्टार जो उनकी बीजेपी में हुए सब लोग प्रचार करे आवत हुए तो भैया हो तबे से एकदम से माहौल तमतमा गया बा। और यह तमतमौले माहौल पे जब मीना मालवी जो कि महिला मंडल अध्यक्ष के मतलब कि मालिक हैं बीना मानवी इनसे जब पूछल जाला कि भोजपुरी के स्टार लोग होत हुए अक्षरा सिंह होत हुए तो आप एक बारे में का कहबू। पहले बात तो ई सब ई कहलन कि जितना लोग पवन सिंह के खिलाफ प्रचार करे आवत हुए पहले वो अपन एक बार चरित्र देख लो। पहली बात अक्षरा सिंह के ऊपर मीना मानवी के एगो कैंडिडेट मतलब साथ में रहे वाली हैं वो भी महिला विकास मंच के पे ही मतलब भी काम करेली। वो अक्षरा सिंह के इतना बढ़िया से लतेड़े लीन उनका कहना ही बा कि अगर अक्षरा सिंह के जानत बा तो पवन सिंह का देन बा। अक्षरा सिंह को आज कोई जान रहा है तो वो भी देन पवन सिंह का है। अगर पवन सिंह के ही देन से अक्षरा सिंह के सब लोग जानत बा भाई वो ये मैटर में हम कुछ ना था। आप लोग भी अक्षरा सिंह के जानत बा पवन सिंह के चक्कर में सब लोग जाने ला कि अक्षरा सिंह अपने कला से भोजपुरी इंडस्ट्री में आयल नहीं एक बारे में हम कुछ ना था। तो वो लोग कहला कि अगर अक्षरा सिंह कुछ बोलत ही हो अगर उन्हें क्यों जानत बा तो वो पवन सिंह के देन बा। अगर अक्षरा सिंह काराकाट में अगर चुनाव का प्रचार करे आ रहा बा पवन सिंह के खिलाफ तब पवन सिंह की पत्नी ज्योति सिंह भी आई भाई वो इससे हमें बहुत ज्यादा फर्क दिखाला ना ज्योति सिंह आवे या ना आवे अक्षरा सिंह आवे या ना आवे। फिर जब बात हुई दिनेश लाल निरहुआ के मनोज तिवारी रवि किशन के तो उस सब रवि किशन के भी बहुत बढ़िया से बेइज्जत करेलन लतेड़लन। वो भी एक टॉपिक पे एगो टॉपिक आप लोग सुन ले आज से 10 दिन पहले एगो परिवार बा मुंबई में जो उनकी एक चीज का दावा करेला कि रवि किशन हमारे हस्बैंड है। एगो लड़की भी आप 20 से 22 साल के वो दावा करेले कि मेरे पिताजी रवि किशन है जो कि गोरखपुर के सांसद है बॉलीवुड के एक्टर हैं साउथ के एक्टर हैं। भाई हो वो यहाँ तक कहले कि अगर आपके विश्वास ना हो तो आप लोग अगर आपको विश्वास ना हो तो आप लोग डीएनए भी टेस्ट करवा ला और उनका औरत चिल्ला चिल्ला के मीडिया में कहले कि रवि किशन हमारे हस्बैंड है। किशन जी को बोले कि पहले अपनी बेटी के लिए डीएनए टेस्ट करवा। ये चीज के बहुत ज्यादा कंट्रोवर्सी होले। फिर बात होले मनोज तिवारी कैसे मनोज तिवारी भी वह क्षेत्र में जाए वाला है तो महिला विकास मंच के जो कार्यकर्ता लोग मनोज तिवारी कहला पहले मनोज तिवारी से पूछा कि वो बुढ़ौती में लड़का होखावत हुए भाई तिवारी को बोलना चाहिए था कि इतने उम्र होने के बावजूद भी बच्चा पैदा कर रहे हैं। भाई वो हम कट स्क्रीन डाल देब आप लोग देख लिया हम अपने मन से कुछ कहत नहीं उसे बात भी सही बा कि बहुत जल्द ही मनोज तिवारी के वो सात संतान का पैदाइश भइल बा। तो ये चीज के लेके सब लोग कहेला कि जो बेरोजगारी के बात लोग करेला जनसंख्या नियंत्रण के बात करेला तो पहले मनोज तिवारी के देखेला जो उनकी बुढ़ौती में संतान का मतलब की उत्पत्ति करवा देते हुए और भी बहुत सारा सवाल जवाब सब कहेलिन कहने की सब का कहिए जो पवन सिंह के सब नचनिया बजनिया कहेलन का ई लोग जौन आवत हो का ई लोग दूध को धुलन हो का सब नचनिया बजनिया ही बाटे भाई और भी बहुत सारा सब लोग कहेला। आप लोगों से एक सवाल बा कि का पवन सिंह के कोनो असर पड़ी का जब ये सब चारों पांचों आके मिल के पवन सिंह के खिलाफ चुनाव प्रचार करिए नीचे कमेंट करा। हमारे चैनल बहुत छोटा हमारे चैनल को सब्सक्राइब करा वीडियो को लाइक करा मिलते अगली वीडियो में तब तक के लिए नमस्कार बाय प्रणाम हर हर महादेव जय श्री राम।